होला तो पहले के मेहरारू लोग मरद के खाना बना के आई अपन खाना बना के लड़का लोग के खिया के सुता दे इंतजार करे कि हमर लगा बोलो गप होई अब भौजी तोहरे लेखा हमर मेहरारू खास तोहरे मोटा रहे ऐसे मोटी से बियाह कइली हम विकलांग है गोदी उठा के लगे संख्या नहीं मन हो जाए शौचालय करे करके बहुत जाई का कही दिल के बात नहीं कमा दिया बात से बोल सच्चाई झूठ बोल तो जानते नहीं तनी कगरी कमड़ी सजाना बोलवा लगड़ू पियावा भता जाओ किरने लीवर हमार कम पाई इंतजार कर आई कि होई हन आ खई हन आ तनका छोड़ दी हम तो हम खा ले कि अपना भतार का दूध खई ले वाली ए घरी के मेरा रो शॉपिंग करावे ले जाई लाइक चाउमीन के दुकान बतन रुकी ना शॉपिंग बंद हो जाए जल्दी बंद हो जाए निकाल कर ले चाउमीन खाए के मन बा प्लेट में चाउमीन ले लेता है वो मैं दू को बेलचा झोंका लेकिन बता के कहते कि देखो तू खा अपने गप लीलो तारी आ भतार सारो ये ये देखत नहीं खेल दीपक मुखिया देखत नहीं खेल हमर भौजैया देखत नहीं खेल देखत का वो काय है जानता नहीं पहले के मेरा रह के जूठ खाए खातिर बेचैन है अब के मरद बारे की सारा चाउमीन में खा जाई आज दो चारों चम्मच यदि छोड़ दी नु तमाऊ खा के आ रौनो माई के पातना जा रे जमाना जमाना जनाना इसे क्या हो गई जमाना के बारे बताओ जनाना के बताए बताओ खजाना का कब शुद्ध बात स्वच्छ बात मेहरारू के बतावे के ना चाहिए हालांकि भौजाई हमर बहुत अच्छा कलाकार बाड़ी हमरा का जवाब दी लेकिन जनाना के सब बात बतावे के चाहिए ताकि मेहरारू के पेट में बात पहुंचने ना ई बात कहां के बा महाभारत के जौन समय पूरा खानदान के पानी पियावे जात रहे पांचों पांडव में से बड़ भाई धर्मराज तब माता कुमार में जन्म दिल डरू माने कुंती के बात है वो पांडव के मतारी कुंती के बात है तो कुंती कहली कि बेटा एगो पानी ओकरो दे दिए ओ इस समय धर्मराज के माई ए माई ई का कहता तोरा के श्राप देता नहीं पहले जल्दी ये बात हमरा पहले रही तू ई बात यदि हमरा पहले रही तू तो भाई कर्म से युद्ध ना करती कुंवारे में जन्मले रहलू चाहे बियाहला में जन्मले रहलू हमर भाई रहे कि ना कर्म के बारे में यदि पहले रही तू तब कर्म से लड़ाई ना करती अब कर्म अजमर रहते माई तू का कहि देलू माई ओही घर धर्मराज शराब देले कि माई जो आज से शराब देता नहीं कि कोनो मेहरारू के पेट में 24 घंटा के बाद बात ना पची तनी स्टेशन पर से चोरी करके आबो हम ठीक सिकड़ी रुपया मौगी के दिखा दो हुआ था ना होली सा ऐसा होली सा सास से कही ननद से कही गोतनी से कही तो 3 के तिहाई 9 और 3 से 9 हो गई 9 के तिहाई एक घमंड के मुंह से नहीं बोला गर्व के मुंह से बोलता नहीं कोनो ब्यास के लावे के बा ओकरा गरम रस में बोला के लाई एक खाली हम ओकरा के देखल चाहिए क्यों का हो डर नाचे गावे फिर तान आ ओकरे रखे दुनिया
जतना 1275% ब्याज तो लौंडा होगा। अब भोजपुरी में जे ना चलू बाचल ना, भोजपुरी के सबसे चैंपियन उनका लोग का करे पहले को लौंडा रहे नाचत रहे कहे लगी ना हाथ उठाई था लोग कहे लगे ना भाई सब लोग कहे लगे ना कहेला हमें कहेला सब कहेला तू नाचत रहे पहले लौंडा रहे के ना कहेला हम कमेंट लाइक में दिखा दे शेयर में दिखा दे निकाली मोबाइल अब से चैता गावत तनी हमर टाइम में खत्म बा एगो शहर सरी हमर भौजाई कहली अच्छा भौजाई हम कह दे कहीं कि ना तारा दिक्कत ना होके के चाहिए अतिथि देवो भव कि यूपी से आइल बाड़ू बिहार में अब बिहार में के कम दूर के नहीं की मात्र जैसे हमर घर 25 किलोमीटर दूर खाली गांधी सेतु पार कोई तो ओकरा बाद हमरे घर पर केरा कहां से वेला हाजीपुर से लेकिन केरा होला कहां के रसिया दिए भौजाई हमर शहर सर कहलिए देखो हम कह देता धन हवा ही तो अरे दुनिया दिल लगाना छोड़ दे यार के गलियों में यार जाना छोड़ दे दुनिया दिल लगाना छोड़ दे भाभी यार के गलियों में यार जाना छोड़ दे भाई हिंदू काशी छोड़ दे मुसलमान काबा छोड़ दे भाई हिंदू काशी छोड़ दे मुसलमान काबा छोड़ दे मैं भाभी निर्मला को नहीं छोड़ूंगा चाहे से पूरा जमाना छोड़ भाभी को ही भातार का जब भात खेवेला बना भातार न ते कर नाम भवतार हो जब भैया का एक ये लंगड़ा का नसीबे दो एक तो मोटकी में 1000 रुपया का आज दूसर में कर मुंह पैसे लागल रुचे नहीं खे जाएगा हकी ना हो भैया तोर लोग के बियाह भइल बा सब कुमारे नहीं के बैठो नानू बबुआ हो ऐसे अब तो बियाह करल गो काल बतानी सही कानी एकदम साथ बेटा ना पोता में हां तो करो याद के ऊपर गाना अब एगो चैता हम लोग सब सुना दी शहर से भी एगो तनी मनी और कह देतानी कि भैया से क्या पार करोलू तेरा मन में के बियाह करी अभी माइक में तू बोल देले बाड़ू दिल के बात तू माइक में बोल देले बाड़ू अरे ते एगो मरद के 3 गो मेहरारू रही एगो मेहरारू को 2 गो भतार ना रहे कहला हम उम्र के ख्याल ना रखो हम ही दोनों 2 गो लगाई दिल से नियम धा के बोलो अब बोला बाप दा भाई अरे फूलों से क्या प्यार करती हो वाला जानकर प्यार की हो फूलों से क्या प्यार करती हो जो खिलकर भी मुरझा जाते हैं करना ऐसा लग रहा है जैसा कांटों से प्यार करो जो ढुक कर भी आ जाते हैं अच्छा मांस में चमड़ा में तो बोला बैठी कवाली वाली सुन अब चोट शुरू कर हमरा गावे दी ओकरा पीछे तू गावे दिया ए हिलाओ का धर भैया धर कच्चा नींबू